संगवारी हो, जय जोहार। मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, माया मोह में आदमी के दिमाग ह भारी बइहा जाए रहिथे, ओकर दिमाग ह एको कनिक काम नइ करे। इही बात ल बताथे हमर भाई श्री नरसिंह साहू जी ह। त चलव, आओ सुनथन हमर भाई ह का बताथे तेला। मोह सकल ब्याधि न कर मूला, उपजहि पुनि तिन ते बहु सूला। काम बात कफ लोभ अपारा, क्रोध पित्त नित छाती जारा। प्रीति करई जो तीनउ भाई, उपजहि सन्निपात दुखदाई। मोह सकल ब्याधिन कर मूला। मानसकार गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहे, मोह ही तो सकल रोग के मूल हे। अउ जेकर जीवन में मोह होगे ना, उही तो डूब के मरथे कहे। ये मोह का हे, समझे के प्रयास करथन छोटे से दृष्टांत के माध्यम से। एकदम साधारण सरल अर्थ अइसे कबो तो गुड़ाखू सब्बो झन घसथे, बइठे ते मन। गुड़ाखू म का लिखा हे? स्वास्थ्य के लिए हानिकारक है, तंबाकू जानलेवा हो सकता है। तभो ले घसथन, घसथन सुबह शाम जानबूझ के। इसमें कैंसर होता है, ये जानलेवा है, लिखा है ओमे, फिर भी ओला जानबूझ के लगाथन। इही मोह हरे किहिस। अगर मोह ला अउ समझना हे तो एक ठो दृष्टांत आथे। एक झन डंचगहा रहय, अउ ओ डंचगहा, ओकर करा का रहय? गदहा रहय। अउ ओ गदहा कहाँ ले आय रहय? ते ओ किसान करा ले आय रहय, जे किसान कर दू ठन गदहा रहय। ओ किसान हा एक गदहा ला काकर कर बेचिस? डंचगहा कर बेचिस। एक ठन गदहा ला काकर कर बेचिस? त धोबी कर बेचिस। धोबी का करिस? रोज लट्ठा ला बांधे कपड़ा के अउ साफ करे बर कहाँ ले जाय? नदिया में ले जाय। कपड़ा के लट्ठा ल उतार दे अउ ओ गदहा ल छावा छोड़ दे, ओ चारा चर चर के, चर चर के अउ मोटा गे। लेकिन जेन गदहा डंचगहा करा हे, तेन गदहा का हालत हे? ओ डंचगहा हा जे गांव जातिस, ते गांव में सामान ला उलद देतिस अउ खूंटा गड़ा के गदहा ला बांध दे। अब ए डहर करतब देखा। अब दिन ब दिन, दिन ब दिन ओ गदहा कमजोर होत हे, डंचगहा गदहा। काबर? ओकर खाना पीना के ध्यान नइ दे ओकर मालिक। एक दिन रास्ता में चलत रहे अपन मालिक के साथ में डंचगहा गदहा। ओ डहर ले ओ गदहा आवत रहे, कोन? धोबी गदहा। देख परथे, ये तो मोरे भाई बरोबर लागथे। ए भाई, ए भाई, अइसे कर। कोन ला? धोबी गदहा ला। अउ धोबी गदहा एती ओती ल देखथे तब ओकर भाई मिल गे। कहाँ भाई, का हाल चाल? अरे सब मस्त हे भाई, तोर का हाल चाल? ते निच्चट पतला दुबला हो गे जी, का बात हे? अइसे कि का बतावंव यार, मोर मालिक मोर ऊपर तनिक भी ध्यान नइ दे। भूखा प्यासा लांघन मोला बांध देथे, खूंटा गड़ा के रस्सी से कस के बांध देथे, मैं टस से मस नइ हो सकों। अउ दिन अउ रात पइसा कमाए में लगे हे, खेल दिखाई में लगे हे। ओतना में धोबी के गदहा ला दया आ जाथे। भाई, का हो गे? तैं मोर जगह आ जा, कुछ समय के लिए मोर मालिक के काम करबे, नदिया के खर में जाबे, हरा हरा चारा चरबे, तोर शरीर जइसे के तइसे मजबूत हो जाही। मैं जादा मजबूत हो गे हों ना, एक कन कमजोर हो जाहूं, चल जाही, लेकिन तोर दीनता मोला देखे में बड़ा तकलीफ होवत हे। तब वो डंचगहा गदहा का कथे जानथव? नइ बने, अइसना नइ बने भइया। अरे, काबर नइ बने भाई? मैं तोरे हित में सोचत हों ना, तोर भूख प्यास ला दूर करे बर सोचत हों ना। तब वो डंचगहा गदहा का कथे, अरे बनबे नइ करे। काबर नइ बने, कुछ कारण तो होही। त मैं कइसे बता दूं तोला? कथे, अरे बता। तब सुन अइसे कि बात अइसन हे, कइसन हे? जेन समय मोला खूंटा में बांध देथे, रस्सी में बांध देथे, खूंटा गड़ा के मोर स्वामी डंचगहा, तब खेल दिखाए बर का करथे, दू ठन बड़े बांस ल गड़ा देथे अउ दूनों बांस ल गड़ा के ओकर बीचों बीच डोर ल बांध देथे। अउ ओकर 16 साल के टूरी हवे डंचगहा, वो 16 साल के टूरी ला कथे, "ए टूरी।" "काय बाबूजी?" "जल्दी चढ़ ये डोर में, अब बिना सहारा के चल के दिखा, तब मोर जेब में पैसा आही।" तब वो डंचगहा टूरी चढ़थे, त चढ़थे त अइसे लड़खड़ाथे नहीं गा, सहारा नहीं हे त। तब वो डंचगहा का कथे, "ए टूरी, देख, बड़े ध्यान से सुन," अइसे कहे, "ते कहीं ये डोर से नीचे गिरे ना, त तोला का करहूं? देख ले, वो कोन बंधा हे, वो गदहा बंधा हे, ओकरे संग तोला भौंरा दूहूं," अइसे। मतलब, एला कोन सुनत रहे? वो गदहा सुनत रहे। वो गदहा के मन में का बइठ गे? ओहो, 16 साल के टूरी ला मोर संग शादी करही, भले प्राण छूट जाए, लेकिन ये डंचगहा छोड़बे नहीं करंव। एक ना एक दिन वो डंचगहा टूरी हा, वो दूनों बांस में जो डोर बंधा हे ना, उहां से बिल्कुल गिरही, अब मोर साथ ओकर शादी हो जाही। बोल सियापति रामचंद्र की। अतका ल सुनिस न धोबी गदहा कथे, "तोर दिमाग खराब हे, कइसे गा? अरे जानवर के, पशु के अउ इंसान के शादी होही रे पगला, कइसे नहीं होही? ओकर पिता खुदे कहा त कइसे नहीं होही? विचार करके देखो, ये असंभव है। एक इंसान और जानवर के साथ ऐसे हो नहीं सके संयोग।" लेकिन मोह के कारण वो गदहा ला मोह हो गे हे, भले प्राण चला जाए, लेकिन डंचगहा स्वामी ला छोड़बे नहीं करंव। यही का हरे? मोह हरे। जेन चीज के हमला प्राप्ति नहीं होना है, उही चीज के ऊपर प्रीति लगाना, ओकरे ऊपर प्रेम करना, यही मोह हरे।